बिना चैन कहाँ रे, प्यार बिना चैन कहाँ रे। सोना नहीं चांदी नहीं यार तो मिला, अरे प्यार कर ले। कोई नया सपना निगाहों में तो है, कोई नया साथी नई राहों में तो है। अरे पन्ना भाई, राम राम। अरे राम राम रे भाई, राम राम रे, राम राम। अरे बेटी का कार्ड दीखे कोनी रे। यार पन्ना भाई, आज तो उदास उदास नजर आ रही है, काई चक्कर छे यार? अरे यार, उदास उदास काई छा रे यार? यार, मने तो ये लाग रियो छे कि आज कोड़ी नु पिटर आयो हो जाणे। अरे पिटर काई आया छा यार, मारो तो माथो ही खराब हो जाए छे। क्यों, काई बात होगी, काई हो जाए तो माथो खराब? यार, तने सांची बात बताऊं के गोबर सिंह? हाँ, बोल भाया। एक तो तने देखूं छूं, थारो मुंडो देखता ही मारी तो आ देख ले नाक ही ऊंची चढ़ जाए। अरे यार, ऐसी काई बात होगी रे? क्योंकि यार, थारो नाम थारा घर का पहली गोबर सिंह काढ़ मेलो छे, और थारो मुंडो देखता ही मने तो गोबर की याद आ जाए। अरे यार, तू फालतू की बात मत करे यार। तू तो आ बता, आजकल यहाँ उदास उदास सो कहीं नजर आ रह्यो छे यार, थारो तो। अरे यार, उदास का भी आ देख ले, कई कारण घल रिया छे रे, भगवान कोई हाडी दे मेली जमानत के दी रे। अरे यार, ऐसी काई बात होगी रे? अरे बात तो कई बतावां की कोनी, पण तने तो बता दी भाई, तू तो मामलो बाहर लो भी तो रहो। हाँ तो यार बता दे, काई बात होगी? अरे बात आनी भाभी छे ने। भाभी? हाँ। भाई भाभी काई तो मठा की भाई जोरदार ही है। अरे बात आनी भाभी पीर गई। पीर गई भाभी? हाँ। अच्छा। पण मारे बेटा की मार से लड़ झगड़ पीर गई छे। लड़ झगड़ रे पीर चलेगी? क्यों? घर का बीने असी कचार मेल दी। आ देख ला, घर का सागती होए और मार से लड़ाई कर पाछे पीर निकली छे। अरे तो असी काई बात होगी? अरे डोकरा डोकरी काई सुख से जीबा थोड़ी देला, माना मां की जिंदगी पास थोड़ी करवा देला। मैं या कूं छूं भगवान के थां ने डोकरा डोकरी ने ठा ले, नी माने ठा ले। यार पन्ना भाया देख, या तो गलत बात है, डोकरा डोकरी आखिर जन्म दिया छे तो यार बाकी थोड़ी कह्या सुनी तो सहन करनी पड़ेगी यार, देख। अरे तो एक दिन की बात हो तो सहन कर लिया, रात दिन को कलेश काई करके माने चोखो थोड़ी छे बेटी को कार्ड। अरे तो ऐसी बात काई होगी यार, बता दे। अब बताओ भी कोई कलेश को मतलब ही होगी। बात थारी भाभी घरां छी तो बीस कर कर कलेश बीने काट दी। भाभी ने? हाँ। और अब छे नी जो रात दिन मारे कलेश राखे छे। काई कलेश राखे छे थारे? अब या कहे छे के माने तो पोता पोती चाहे। अब बता, मैं एकलो पोता पोती कोड़ा से पैदा कर दूं रे भाई? हाँ रे यार, एक बात छे, या तो बात सही छे भाई। भाई, बा तो गई पीर, अब तू रेगो एकलो और तू भैया भी बांझड़ो छे। तो एक बात बता, थारे तो कोड़ा सू होवे? हाँ, बता भैया, तो मान ले गवर्नमेंट मान लो भी नेम पास कर देती, तो मान ले पार पड़ जाती, पण ऐसी कदे हुई तो यार मान नहीं भाई, नहीं, आज आज तक कोनी देख्या भाई, या तो गलत बात है रे यार। या रात दिन कलेश कर मेरे तो माला जीवन। अरे तो यार, भाभी ने लिया जार। हैं? लिया भाभी ने जार। लेर तो हूँ तो पण मारे कने काई साधन भी तो कोनी बळे कि कां से जाऊं लेबा ने। यार, तू भी आछी आछी बातां करे रे यार, देख। एक बात बता, साधन तो मैं बता दूं भाई, देख तने। कोड़ से रे साधन? लेकिन यार, बात तो तू ही करे रे यार, देख। पूरा बात तो कर लूं मैं, तू बता तो सही साधन कुण कने मिलेलो? दादो छे ने दादो, मारो दादो। हाँ, मारो डोकरो। हाँ। हाँ। तो भाई साहब, ऊंट र गाड़ी छे वो जोरदार। अब भाई दे दे जरा तो तू ले जा, नहीं तो साधन तो मैं बता दी, पेटेंट जा। अरे ऊंट गाड़ी छे तो सुन, दो तो बेटो मुश्किल ही भाई, मन तो बेटी को काश। अरे यार, समझा बुझार कयां तयां हाथ ऊ जोड़ लीजो। अरे कत्तो समझाऊं, मारो डोकरो भेजा खराब छे। अरे सुणे, एक बात बताऊं। काई? अयां बोल जार। काई को? उपाय बता रियो छूं मैं तने। बता देगा काई उपाय छे? भाई थारे कन पोता पोती मांगे छे ने बेटा बेटी। हाँ। कजे दादा बात असी छे। हाँ। के गांव सूं जा रियो छूं कठे शहर में। अच्छा। जो काई छे एक मशीन छे। शहर के मायने मशीन छे? हाँ, कजे नई मशीन छे। अच्छा। जो बा मशीन है की छे कि देख रोटी बणा देगी। अच्छा। कपड़ा धो देगी। हाँ। खेत में काम कर देगी। हाँ। पाणी भर ल्यावेली। हाँ। और छोरा छोरी भी पैदा कर देगी। अइयां की मशीन छे शहर के मायने? सोगन रे। तो जार अइयां को मंत्र दे जो अपणा आप ही तने दे देगो। यार, आ पार तो पड़ जाए भाई, आ पार तो जच जाली डोकरा के भी। जच जावेगी, थारी सोगन मजा आ जाएगा। लेकिन खींचो आई के शहर में मशीन बहुत जोरदार निकली। यार, बात तो एक बात है, वो तो थारो नाम ही गोबर रखो, पण तू यार बात तो लखण की करे छे रे भाई। अरे यार, पूछे छे गाम में मने तो तू बावली बात करे छे यार। हाँ, पूछे तो छे, कच्चा आंगणा में सारो थारो ही काम छे। अरे यार, तू तो समझा कर। ठीक छे, ठीक, मैं चालूं छूं, मैं करूं छूं, माली जीजी से बात करूं छूं। बात कर, थारो संपट बैठ जागो, भाभी आ जागी। अयां मान ले, नौवां महीना तो देख काई आनंद हो छे। चोखो तो चोखो।